देखा भैया लोगन, एक बार पुनः हम जखनिया प्रथम के वोटर भाई लोगन से अपील कर रहल बानी कि जवन भयल तवन भयल, लेकिन एदा पारी अपने बेटा, अपने भाई, अपने मित्र, अपने संघर्षशील साथी मुलायम यादव के जितावे का वादा करे के बाद कैसे धोखेबाजी जनता में, धोखेबाजी जनता में रहे न कायम, धोखेबाजी जनता में रहे न कायम, जितावल जाइए भैया फिर से मुलायम। अगली बार जवन भयल तवन भयल ऊ ना होखे के चाही। अगली बार का भयल रहल ओटवा की नायल त बज गई डंका, पत्रकार सोनी लिखे कवनो ना शंका, भीखाजी के मठिया के माला पहिनावल, जितावल जाइए भैया फिर से मुलायम। मुलायम भैया के जवन जनता अगली बार समर्थन कैलस, वोट देहलस, वो जनता के हमार बड़ा सलूट बा। लेकिन हमार कहना का बा, जनता समर्थन मुलायम कह कैले, देवे में प्रमाण पत्र बेईमानी भइले, खोज लोग कजर उठा कहवा है रायल, जितावल जाइए भैया फिर से मुलायम। मुलायम भैया के संगे बहुत धोखा भयल, ठीक बा, लेकिन यह जनता फिर मुलायम भैया के खड़ा कैले बिया। ऐदा पारी जीत का सेहरा बधे के चाहिए, ये हम आप लोगन से निवेदन कर रहल बानी। कहना हो बाबा भीमराव कैला ज्योतिबाजी फूले, स्वाभिमानी नेता के बहुजन ना भूले, शंकरपुर का लाल नहीं करी है पलायन, जितावल जाइए भैया फिर से मुलायम। आज जखनिया प्रथम वार्ड नंबर 22 का लोग का चाहत का बा, लोग का मानसिकता का बा, बता रहल मनी, गौर से सुनी जा। तारू मुर्गा रुपया का ना चली है दाव हो, मुला